Singing by Manisha Mahi, DJ मिठू राजा पटसोनी। अभी आप सुन रहे हैं गुंजन रिकॉर्डिंग स्टूडियो की शानदार प्रस्तुति। सुनो मरता जनमा हो, चलो माई से दर्शन करबई हो। सुनो मरता जनमा हो, चलो माई से दर्शन करबई हो। जाई के माई दुर्गा के लाल चुनरी ओढ़ई हो। जाई के माई दुर्गा के लाल चुनरी ओढ़ई हो। सुनो हमर सजनमा हो, चलो माई से दर्शन करबई हो। मैया जी पे चढ़ई हो। लाले लाले अरहुलबा मैया जी के चढ़ई हो। सैया दुर्गा मैया के चलो मिल के सजई हो। सैया दुर्गा मैया के चलो मिल के सजई हो। लाले लाले अरहुलबा मैया जी के चढ़ई हो। लाले लाले अरहुलबा मैया जी के चढ़ई हो। सैया दुर्गा मैया के चलो मिल के सजई हो। गुंजन रिकॉर्डिंग स्टूडियो बल्हा बाजार। नव दिन के नामी सैया हमहू करलियै हो। नव दिन के नामी सैया हमहू करलियै हो। अपन दुख बारे